मटियारी डिस्ट्रिक्ट अस्पताल जे गेट भरिसां लावारिस हालत में लाश मिलो आहे। अपडेट मालूम कयो था बाबू खास कलिकान जी। बाबू छा अपडेट आहे? जी बिल्कुल डिस्ट्रिक्ट अस्पताल जे गेट भरिसां केतिरनि ई ॾींहंनि खां जेको कोठीअ में पियल बीमारी जी हालत में लावारिस शख़्स जेको तड़पी तड़पी फोत थी वियो आहे। DHQ अस्पताल जे भरिसां रहंदड़ ॻोठाणनि राब्तो करण ते गुज़िरियल ॾींहुं ॿुधायो त फोत थी वियल शख़्स बीमारी जी हालत में जेको सो केतिरनि ॾींहंनि खां अस्पताल जे गेट भरिसां जेको क़ाइमु कोठीअ में जेको सो बीमारी हालत में पियल हो। जे लाइ जेको केतिरा ई भेरा असां अस्पताल इंतिज़ामिया खे बि जेको सो गुज़ारिश कई, रेस्क्यू वारनि खे बि गुज़ारिश कई त हिन मिसकिन जो जेको सो जेको फोत थी वियो आहे उहो बीमारी जी हालत में आहे, हिनखे जेको सो हैदराबाद जेको एज़ी सेंटर रेफर कयो वञे, पर हुननि जी नाअहली इंतिज़ामिया जी नाअहलीअ सबबि अॼु हू लावारिस जेको वीचारो केतिरनि ॾींहंनि खां जेको सो बीमारी जी हालत में तड़पी तड़पी जेको सो फोत थी वियो आहे। इंतिज़ामिया जे हिन नाअहलीअ ख़िलाफ़ जेको सो आस पास इलाइक़े वासियुनि सियासी समाजी जेके धुरियुनि पारां जेको सो अफ़सोस जो इज़हार कयो आहे। जी बाबू अपडेट का आगाह करण जे लाइ महिरबानी।